धार जेड़ो हिता भरो उते पाणी भरण वञे था ओ पिंजारी सरदा त वठूं था मिस्किन गरीब नथो थिए सॼो ॾींहुं पाणी जे बिगर हेठा आहे। असांखे पाणी वॾी तकलीफ़ आहे, ॾाढो असां दायो आहे घोड़ाऊं घोड़ाऊं कर भई केरु ॿुधण लाइ तयारु ई कोन्हे। ऐं MP साहब खे अर्ज़ु कयासीं, साईं नवीद कमर खे घुराए हिते अर्ज़ु कयासीं त बि कुझु कोन ॿुधई। हाणे 200 रुपए जो तेल भरायूं था, पिंजारी मोरी था, पाणी भरियूं था, हाणे हिकिड़े दॿे 2 दम पाणी जा पोइ इहो पीअण लाइ ख़ाली धोप धरले लाइ त पोइ असीं मजबूर आहियूं, पोइ जहिड़ा में ओड़ा कपिड़ा गंदी पायो वेठा आहियूं। ऐं पीअण लाइ जेको 200 रुपए जो तेल भरायूं, हाणे असीं ग़रीब माण्हू हुन मां कमायूं 500-600 रुपया अटो वठूं या असीं पाणी वठूं। इन जे लाइ असीं अर्ज़ु करियूं था त महिरबानी करे असांखे पाणी कुझु सवलात करे ॾींदी ऐं हुकूमत खे असीं अर्ज़ु करियूं था, हथ ॿधी मिनतूं करियूं था, भला ख़ुदा करणु असांखे ॾिनो वञे। आहे बि कमु ख़ुदा करण जो, पर ख़ुदा करणु बि नथा कनि। हाणे असीं केॾां वञूं? हाणे इहे रक्षा इहे गाॾियूं खणी सॼो ॾींहुं पाणीअ लाइ ढोरूं था, पिंजारी मोरीअ ते था वञूं 2-3 किलोमीटर। उन जे लाइ अर्ज़ु करियूं था असांखे पाणी सवलात करे ॾिनी। तारीख़ जी दरी में झाती पाए ॾिसंदा त मालूम थींदो त ॾाढूं शहर शाह लतीफ़ जे दौर खां बि अॻु मुग़लनि जे दौर जो हिकु क़दीम ऐं अज़ीम शहर आहे। हिन शहर जी हिकु तमामु वॾी तारीख़ आहे। बुज़ुर्गनि वलियनि ऐं समाजी ख़िदमतगारनि जो ही शहर रहियो आहे। पर जदीद दौर जे ॾाढूं शहर जी दर्द कथा दिलि झोरींदड़ आहे। हिते हिकु हेल्थ सेंटर बि आहे ऐं रिहाइशी क्वार्टर बि आहिनि, पर हेल्थ सेंटर ऐं रिहाइशी क्वार्टरनि जी हालति तमामु नाज़ुक आहे ऐं ज़बून हाली जो क्वार्टर शिकार आहिनि। गर्ल्स हाई स्कूल जी इमारत भूत बंगले जो ॾेख पई ॾे। प्राइमरी स्कूल जी इमारत जो ठेकेदार उनजे कम खे अध में छॾे फ़रार थी चुको आहे। पर हिते इंतिहाई हांव ॾारींदड़ ख़बर इहा आहे त हज़ारे माण्हुनि ते मुश्तमिल आबादी वारे हिन ॻोठ जो ज़ेर ज़मीन पाणी ज़हरीलो न बल्कि ज़हर बणिजी चुको आहे। हता के नलकनि जो पाणी बि कपिड़नि खे ॻारियो छॾे। पाणी भरण लाइ ॻोठाणा चिंची रिक्शानि, मोटर साइकिल, गॾा गाॾियुनि ऐं पहिरें पंधु 2 किलोमीटर परे वञी ॾाढूं मोरी तां पाणी भरनि था, जे सबबु सख़्तु परेशान आहिनि। असां वञी पिया पाणी भरण जे लाइ, हिन ॻोठ में पाणी जी तकलीफ़ आहे। असां पाणी भरींदा आहियूं, 50 रुपया दॿो ॾींदा आहियूं। 80 जो प्लान हिते लॻाए ॾिनो, पाणी ॻोठाणनि खे असां सभिनि खे मिली वञे। असीं बि ग़रीब माण्हू आहियूं, पाणी भरियूं पिया त इहो असांजो ॻोठ पूरे में अची वेंदो। नियाणी ॿियाणी सभु परदे में अची वेंदियूं। कोई वीचारियूं उतां दिला खणे पियूं वञनि, के बाल्टियूं खणे पियूं वञनि था वीचारा। जिन्हनि वटि पैसो आहे सो भराइनि पिया, जिन्हनि वटि न आहे वीचारा हुतां ॿार बच्चो पोइ हिन में बेपर्दी पई थियनि। असां इहो हुकूमत खे चऊं था पाणी ॾियनि जेको ॿार बच्चो घर में हुजे। तमामु असां वॾो मसइलो इहो आहे त पाणी तमामु तंगी आहे। असीं पाणी लाइ परेशान आहियूं ऐं साईं खे असां पहिरीं हिते बि गुज़ारिश इहा कई त असांखे वाटर सप्लाई ॾिनो वञे ऐं नवीद कमर साहिब ते असां वटि आयो हो। जी जी, असां हुनखे इहा ई इतलाह कयो त साईं असांखे पहिरीं जेको मेन कमु आहे असांजो पाणी आहे, उहो असांखे पाणी मिले कोन पीअण लाइ। ॿनी जे परे रही पर असीं माना कयो ॿार बच्चो असांखे तमामु तंग आहे। वेंदा आहियूं, पिंजारी जो ढंग कंदा आहियूं, कुझु पैसा न भराईंदा आहियूं, उन करे असां ॾाढी तकलीफ़ आहे हिन ॻाल्हि। ॿी ॻाल्हि रहियो पाणी जाम खारो आहे। असीं हिन वटि कमु कंदा आहियूं, ख़र्ची ॾींदो आहे असांखे 2 रुपया ॾींदो आहे। पोइ असीं हिनखे पाणी भरे ॾींदा आहियूं, पोइ वरी शहर में ॾींदा आहियूं, हुन खणी पुॼाईंदा आहियूं, पोइ घर में ॾींदा आहियूं। मेन मसइलो साईं बुनियादी पाणी कोन्हे, सफ़ा कड़ो ज़हर थियो पियो आहे। वॾे में वॾो मसइलो आहे इहो, पाणी छुप कोन्हे, कड़ो ज़हर थियो पियो आहे। पीअण जे इलाइक़े में मोरीअ तां पाणी भरियो था पिंजारी पाणी ॾिया, पाणी जी कोता आहे, पाणी हिते खारो आहे, जेको बि नलको लॻाए था खारो आहे, वबाई बीमारी आहे। इनजे करे असांखे पैसा ॾेई ॿाहिरां भराइणो थो पए। पिंजारी जा छोकिरा भरींदा आहिनि रस्ते में, पोइ केॾी महिल भरींदा आहिनि, केॾी महिल कोन भरींदा आहिनि। असांखे 15 वञी थी भरिणी पए। इलाही तकरीबन इलाइक़े सां हिते 90% ज़िमेदारी आहे कारी कोन्हे। बस वारनि खे घणेई चयो न, बस लॻाई था 15-16 साल थी विया।